इन सूअ जी नगरी में ता सभई दरिया दिली सां उनजी आजिया करियो। चयाई छूंदे छूंदे सनड़ी छेड़ी डूंगर डारे विझंदी आ। ढलंदे ढलंदे रात सितम जी सिज उभारे विझंदी आ। लुॾंदे लमंदे सच जी ॿेड़ी पार उकारे विझंदी आ। दुखंदे दुखंदे सर जी तीली बेला पारे विझंदी आ। जेसिताईं अहमद रेडी थे ज़रूर मां हिकिड़ी इहा ॻाल्हि कंदुसि उन आर्टिस्ट लाइ, उन प्यारे आर्टिस्ट जे लाइ जेको महबूब आर्टिस्ट आहे जेके अहमद मुगल चए बीठो आहे। त अच्छा कंहिं चयो आहे त बस में नाही जो विसारे छॾियां, रात त नाही जो गुज़ारे छॾियां। बस में नाही जो विसारे छॾियां, रात त नाही जो गुज़ारे छॾियां। दर्द आहिनि त दिलि दुखाइनि था, पती हुजनि त उॾारे छॾियां। तूं अची न अची मर्ज़ी आहे तुंहिंजी, तूं अची न अची मर्ज़ी आहे तुंहिंजी, रस्ता त सभु सिंगारे छॾियां। उस्ताद बख़्शण दर्द जी ॻाल्हि कई आहे त चवंदासीं ॾाढो थो झलियां पर नथी जलजे, दिलि झंग त नाहे जो साड़े छॾियां। वाह वाह। ऐं नंढड़ो आहे सादिक अली, ज़ामिन अली पंहिंजो नालो ॿुधाए थो। स्टेज जे पोयां जंहिंजो बि हुजे महिरबानी करे वठी वञे। हिकिड़ो मिनट मौज़िज़ ख़वातीन हज़रात ऐं मुंहिंजी सुहिणी सिंध जीए, सिंध जीए, सिंध वारा जीए। आवाज़ ज़ोरदार ताड़ी जी गूंज में अहमद मुगल। हाणे डांसर बि आहिनि, सभु हेठि लहंदा, डांसर बि आहिनि। बिस्मिल्लाह अल्लाह तूं डांसर अहमद भाई लाइ ज़ोरदार ताड़ी थी वञे पहिरियां। अलाह साईं हिननि खे सिहत ॾिनी आहे, ही बीमार थी विया हुआ, उन खां पोइ वरी अॼु सिंध सां गॾनि ज़ोरदार ताड़ी। डांसर बि आहिनि, बाक़ी फालतू माण्हू हेठि लही वञनि।